भाई लोगों राम राम। ए है सा रिया हेठों री हवेलियां। ए अब जर्जर होगी। पहला री टाइम कांई हो के जोधपुर में काल पड़ियो, जिण टाइम दरबार है जको रिया हेठां ने और बिलाड़ा दीवान जी ने बुलाया और आऊं सहायता री अपील करी, जणो रियो हेठ है जका बाने कियो दरबार जी ने के थाने कियो रुपयो चाहिजे, चांदी रा रुपया चालता के भाई 1 रुपयो वे ओनम चालता जो के कियो चाहिजे, जणो बे बतायो, जणो अठूं रिया हूं गाड़ी हूं चोंच हूं चोंच जोड़ी रिया हूं ले जोधपुर ताई चांदी वाला रुपया हूं गाड़ियां भर भर बळद छकड़ियां। और बिलाड़ा दीवान साहब हीरा पन्ना री गाड़ियां बिलाड़ा हूं लेन जोधपुर दरबार ताई गाड़ी हूं गाड़ी जोड़ दी। जणा जोधपुर दरबार कियो के भाई म्हारो घर है आधो, एक घर तो है रिया हेठों रो, न एक घर हाप तो है बिलाड़ा दीवान साहब रो। जणो कियो मारवाड़ में ढाई घर है, एक तो है रिया हेठों रो, एक बिलाड़ा दीवान जी रो, न आधो घर है जको गिणियो दरबार खुद रो, जोधपुर दरबार रो। तो आ रियो कम नी है भाई सा। पहला री टाइम में रियो हेठों री इण वास्ते ही बाजी, बहुत धन हो इने।